गइल बस करा। रौरा कितना सुंदर लागी ना, कोनो राजकुमार से कम नहीं की रौरा। देखो आ तार लोग के कोनो दिल में अगर बात होखेला त हमरा से खुल के कहनी बतैलु लोग ना तार लोग के का लियावे के बा। दीदी बतैलस त जलेबी सब के ले ले। हाँ सब कोई के ले जिलेबी। हाँ। अरे बुच्ची ये के शर्ट के बटन टूट लगइले काहे ना कोनो हो? बात नहीं के सुनो सुनो हम जाता नहीं जिलेबी लेके आए आई बेरा साजी खानी कुल आदमी परिवार के एक जगह बैठ के आ प्रेम से खाई मोय आदमी जलबेली खाए के खूब प्रेम से सब कुछ खाई। अरे बुच्ची उहे जलबेली। हां उहे कोनो बात नहीं के तनी प्यार से बोलली कितना अच्छा लागला बोले तो कहनी अनु दीदिया होते चका गुलाब तक का जलेबी ना खाए। अच्छा जाए तो कोनो बात नहीं सब को एके तना बुद्धि के नाम खेला जितना हमार घर परिवार तारा से खुश बा ओकरा से कहीं कोई गुना ज्यादा हम खुश बानी तो ऐसा कुछ न तो माने करियो लोग के जीवन से हमारा माई के ठेस पहुंचे उनकरा तकलीफ होके। ए जी रउआ हमनी दोनों बहन से रउआ निश्चिंत रही, रउआ के कबो ठेस ना पहुंची का बुचिया। जैसे दोनों बहने बेरा खुश बाड़ू लोग ऐसा के दोनों बहन प्रेम से रहियो लोग कि एगो इतिहास बन जाए टोला महला में कि बतावा फलानवा के दू को मेहरारू बाड़ी सन एके प आ तबो कातना प्रेम से रहेली सो तार लोग आदमी परतुख देबे। हाँ जी ई तो रउरा ठीक कहतनी। हमार बुचिया हमरे समझदारी से जौन कह देम तौन बुचिया के का बुचिया। हमने के आतना खुश रख देवे के सास ससुर के अपन गोतनी के और अपन पति के भी कि कोई के ई मत एहसास होके कि दू गो आइल बैसन तो हमार जीवन बर्बाद कर देसन। हमने के दू गो बानी जब मिल के जीवन आबाद करे के एकदम माने हमनी के कोनो कमी ना छोड़ल जाए। ए घर के एकदम संवार के चलियो लोग एकदम स्वर्ग के खुशबू आवे केहू अगर चौकट लांग के अगर घर में डिग डाले तो ओकरा स्वर्ग के खुशबू आवे। बस रउरा मत बदलम का बात कर देलू हम तो तार लोग के ए बार जातना स्नेह देले बनी आज हम हे मंदिर में हम क्रिया खा के हाथ उठा के कहतनी कि हमारा व्यवहार में तनियो मुनी बदलाव ना आई दोनों जनी के प्रेम में हम तनियो मुनी 19-20 ना कर सकीना। बुचिया हमनी के कितना भाग्यशाली बनी जरी कि हमनी के एक ही घर में और एक ही मर्द पे आइल बन जाए। ऐसे भाग्यशाली कौन बहन होई। हम कितना खुश नसीब बनी। हमनी के साथे भगवान जी के कृपा रहे तभी तो हमनी के प्यार हमनी के मिल गए। बबुआ जी हां भौजी बबुआ जी काहे बनी आही दादा आ का घुगतन ले बाऊ जायब घर में बाई तनी और हे पटिया भौजाई हई अब घर आई के तो का ला जाएगा भौजी अल्लाह जैला में कुछ बाटे अब। अरे खुश रह ये दादा। हां खुश सब कुछ तो हमने अपन समझाइए देले बानी अब आगे के कार्यक्रम के बारे में अब तनी समझा दे के कैसे घर में रहे के बढ़िया से अपन मिल बहुर के। हाँ तो का समझावे के बाद दोनों बहन समझल है ये बड़ी जाए आजकल लड़कन के समझावे के बाटे जी हमार लड़किया सब कुछ जाने कार्यक्रम के बारे में समझा दो तो हम जब बहरिया किरिन डूबे के इंतजार करतनी। हां बहरिया द्वारा पर इहो का बेटवा एकदम मोर मजाक करत रहेलन एक ए बचिया वैसे ही मजाक करत रहेलन एकदम हमेशा। यही चीज पे तो हमने के दोनों बहन के दिल आ गल दीदी जी और दोनों बहन शादी कर लेनी जा। अरे हाँ हो तो हम दोनों बहन खुश नसीब बाबू जाके हमारे देवर जैसा तनी के दूल्हा मिल हमन ठीक ना। आ का हो छोटकी दुल्हन तू तो बोलते नहीं खू दीदिया बोल ले तो हम चुप रही ना। ना बचिया तू हूँ बोल न तो लोग ये कही कि लगा था छोटकी बहनिया के दुख बटे का। हां ऐसन कोनो बात नहीं के बड़ बिया केट में बिया त हमरा से यही से एकरा आगे हम ना जाए चाहे ना। हां औरी बहन बैजा कन्या ना अगर एक आध गो औरो बहन रही तो हमनी के तीनों बहन एक ही मरद पे आती जा दीदी जी। कैसे कि हमनी के अपन बहन में इतना प्यार है बाटे दीदिया का अपन माई नहीं जाने ना। अच्छा मतलब चाचा चाची को ऐसे ही लेकी कर लीजा ना। अरे ना चाचा चाची ना हमनी के बस हमनी के पसंद बचपने से एक ही रहे एक ही फराक पसंद ना जाए एक ही खाना पसंद आ जाए और देखिए आज एगो पति पसंद आ गए। अरे चल अब भइल बिया मोर करबू का अब आइल बहु त बढ़िया से रह जा गांव घर टोला महला हंसवाही मत उड़ई ह जा। आए सब कहानिया पर नाज बाटे अब बताव हमनी तो राजी ना रही लेकिन बेटवा के अब आगे हमनी का हम कर सकतानी। मम्मी जी का समझाइनी बाबूजी का समझाइनी तब जाके शादी बियाह भइले। हमनी के घर में ई रीति रिवाज ना चलत है कि लव मैरिज बियाह कर आ एगो छोड़ दू गो मेहरानू लाव। अरे ना दीदी जी रुआ सभी तो ई सोचबो मत करम जा कि हमनी के दोनों बहन कबो अपना में झगड़ो लड़ाई करम जा का बुचिया। आज ए बचिया तोहन त एके माई के एके लाद के जन्मल हउ जा एह जिगवे देख तनी आइल बाड़ी दोनों चाचा चाचा पितिया के बही दोनों बेटा बेटी हईसन। हैं
इतना झगड़ा चकवा चुकिया के का बतलाई हम एकदम में दिमाग पागल आ दीदी जी, ई जाला सब बात एकदम छोड़ी में। और चली हमने के चूहानी छुआ दी चूल्हा चौका के हमने के खाना रहुआ सब आ, खूब ना अच्छा ना से ना बना के अभी नहीं अभी नहीं दो रोज और रुक जा सब मंगारवा के थी सब मरा के छुआ दे हम ठीक बटे ठीक ना ठीक बटे ठीक मंगारवा के ठीक बा, चाहे ठीक सब बा। मरा के छुआ दे हम ठीक बा। आ मम्मी जी कहाँ बनी नहीं खिलौ का आ मम्मी नहीं खी गइल बनी तनी अथी करे खातिर वहाँ पाहुर के पूरे खुश बाटे त बानी नु अरे बाप रे बाप ए बचिया बाल बच्चा खुश त माई बाप सब कोई खुश ठीक है ना खाना लाई तो दोनों के ना आ? ना अभी ना खाई बुझा ना ना अभी ना खाइम जा अच्छा ठीक बा खाए के होई ना त हमर बुचिवा के संध्या नाम बा ठीक बा। बुचिवा के चिल्ला दे ठीक बटे ठीक नु ठीक बा। जाता नहीं बाप रे बाप रे बुचिया हम तो जितना सोचले रही उसे भी बेसी लोग अच्छा बारे बुचिया ये दीदी हम तो सपनों में ना सोचल रही ना कि हमने के दोनों आदमी इनका से शादी कर लेते इनका परिवार को हमने कितना माने लेकिन देख ये कहाला कि कब एकर किस्मत में का लिखल बा कोई नहीं जानत करे कह बुचिया तू ठीक कहता रे हमने की उम्मीद से ज्यादा ये जुगो प्यार मिला तटे ए बुचिया कनी कुछ खइबे एक जात नहीं खिस ना बोल दे अब तो अपने घर बटे भूख नहीं के लागल अभी ए बुचिया कने रुक पर्दा गिरा के आवा तनी लाज लगा तटे रुक भाई पर्दा गिरा ले रुक चुप नहीं जल्दी जल्दी दबा दो केतना नीमन ले दबाओ दोनों बहन लेकिन तेल लगावे सीखले बाड़ू जा ना हाँ मम्मी जी काहे ना सिखल जाए अब सर से बहनी के तो तेल लगावे नहीं ए कनिया जाए दो अभी जैसे लूर बुद्धि बानू आगाहू चल कैसने लूर बुद्धि रखी है जना लू आई ना तो आगे चल के झगड़ा लड़ाई करबू त के जेकर ना हंसे के वो हंसे लागे जान जे कनिया ठीक बाटे मम्मी जी कनिए मम्मी जी के सड़िया खोल दे हम धो देता दोसर साड़ी पहन आ ना काल कपड़ा खोल मत बिया फिर सारा साबुन ना छुए ना हम नहाने ना ते के चलते ना जाए नहाए जितना रह न छू हम खाली खोल के सड़िया दोसर पहन ली हम ना कनिया जा तो छोड़ ना काल जानते वो खेते बधारी जाए के बगले सराय तो वे बताएं तो का मम्मी कर जी हम नहीं करते और ऐसे लुगा साड़ी पहन कर हम तो कोई का कोई के देखो घर आय। में तीन तीन गो अछैत पत्तो रहते हुए हई हाल बटुए ए कनिया कुछ कह लेकिन चुन चुन के तेल लगावे तू दबावे तब नु हमर नींद लागे लगता का जाने का रे बाबू आय दी मम्मी जी आहा, हो गोड़ा ला ला दबा दो खुश कने बाड़े नु आ काहे ना खुश रही दूगो बता भाई पे 3 गो मेहरा रुए को फ्री हां लॉटरी तो लाग रहा है यही से एमे बताओ अब खुश बाड़े नु अब तो सेवा पानी होता न पूरा एकदम अरे हां ए बाबू हम खुश बानी टोला महला कुछ के उ कहो टोला महला का कही जेवन ते जोन भरी जाके कहबे तब ने टोला महला कही ते ना तू बड़ाई गांव में कर के हाल कोइले बैसन हम बड़ा आ आई दादा तू बड़ाई इहो कर जन तो बड़ाई बात तो लोग जाने हमनी घरे ये के कोने तन गोतही ढेर कोस के ना हम्म। आ जा तो गोड़ा में तन बड़ा बच्चा दे चराए दी लागेला कितना बटुए कपड़ा में धोवे खातिर हम धो दी जल्दी हां दे दिए बाबू आ कोनी सुन ना हाथ में लियाओ तनी चूरा के धान भेर द जा चूरा कुटावे खातिर तहर नहीं बूढ़ा मम्मी जी, कलहन ई सब कहेला नु तीलवा बनियो नु मम्मी जी घरे नहीं खे कौन चीज चूरा कूटे वाला घरे कुछ कुटाई ढेका ढेका में चूरा ओ में कुटाला कुट दे बुझा कहे ना मम्मी जी बने जाकर मन कोई बजवाली देखो गाना ये भाई तो मेहनती भाई लोग हम तो जानते नहीं रहे गीत गा गा ना कूट देतीन जा आ हिर मन्ना ये कोनी मम्मी जी हम उ ना त औरी मीठा लागेला हमनी घरे होइसे ना कुछ होइसे मम्मी जी के गोड़वा न दबावा तनी उ त जा तो कोनी अब छू दा तो मैं हाय तोरा कोनो शिकायत तब नहीं केनु अन्ना होता था हमर बच्चा के देही पे चढ़ा रहत इसकी बबुआ जल्दी बियाह कर जल्दी बियाह कर जल्दी बियाह कर बियाह तो कर लेनी छू दो कोनी और ये टूट जाई हो पूजा तो बाप रे हैं? बाप तन ला हाथो दबा द ला तने अंगुरियो पड़का दो लेकिन कुछ को बाबू नहीं बता बात रे खूबी ना मुंह हां अरे तोड़ देबो का हो दो मोइट के दादा ऐसे दबैला अपन दर्द ठीक हां ये कोनी ई बात कनी अनु के दीदिया बोलावत रे रौरा के काहे कती केन कोनो काम है कले रहे हम के जाके हम बतिया ले तनी का कहतड़ी हम तो बतिया बाकी बड़ा माई हम खुश बनी दोनों जने में आज तक मुंह टूटी ना सुने के मिलेला काहे के काहे के ये कुल भगवान लगन मत कर जेकरा घरे होखो करे घरे ई कुल लगन रह हमनी घरे कुल होइबो मत करो टोला महला में कुल है से हां दाती अंगूरी काटा साफ कोने कोने हो लियावा हंसुआ जाई कतना किस्मत वाला हम बनी हंसिया काटे ठीक बटला जाय रोज दे बतिया ले दीदिया कबे ले खोजतिया जातन देखो ये कने हमर बेटा कितना खुश बउगे कितना हंसता ओकर रुकी मुंह मम्मी पे जी। मुस्कान पहले हंसुआ सड़िया लावत इन साड़ी बदल लो कर बाद हंसुआ देम तब जाई ऐसे ही नहीं खिंचाई के आई ही दादा देखो तनकी गांदा नहीं किसन देखत कने व दुन आप पपनी के कतेसन मम्मी जी हई बदली मम्मी जी हो बदली हइसे कली होइसे कल ज्यादा चल कोनो बात लियावा कनिया लियावा सब बाहर सहार दिखनी आ कने वा काजन घरा में का करते जा घाट मनी
इतना नीम का पेड़ एकदम दिखा दिले बा ना दीदी कि का बतलावे का बाहर तन दी झाड़ू हम बाहर दादा ना ये कन्यावा ई बताव जब तो हनिए दोनों बहिन करबू जा इतना सेवा सत्कार देबू करबू जा हमार देखो तो पहले ही से भैंस बानी अब एकदम हाथी बन जाई आराम करे से काम करे से तनी दे हमर सही रही। और दूधो को गोतनी आइल बाड़ी अब रौरा आराम करी रौरा काम करे के जरूरत नहीं खे। एक कन्या देखो इहे को खाना तो ना बनाता उहे ढेर कर देवा तो जा ये तनियो मनियो तो हमरा करे द जा जब से आइल बुझे त दी दीदी दी ना देह दबा तनी दी कपड़वा हम धो देतनी दी खानवा हम बना देतनी और तो हनिए लोग करबू तो हम का करम हो। ये दीदी जी अब रौरा आराम करे के दिन आ गइल बटे रौरा खाली हाथ गोड़ में तेल लगावा ली आ बैठी घामा अब उहे रौरा जी में कामे रह गइल देखो एक कन्या अच्छा ई बतावा मान लो कि नया नचर कन्या बाड़ू भगवान करस ना अगर तहन लोग के मती खेती बदल जाई झगड़ा लड़ाई हो जाई आ ढेर हम सुकुवार हो जाई तो फिर हमरा से काम कैसे हुआई। अरे दीदी जी हमनी के बानी जानू का हमनी के भाग जाइम जा हमनी के जीवन भर अब घरवा में रहे के बा रौरो रहे के बा तो रौरा ई चिंता मत करे कि का करे के बा और का नहीं करे के। अरे हाँ कन्या आई सब छोड़ा हटावा कहते कि ऊ कहाँ गईली ही ए बबुआ जी कहाँ गईली ही के बबुआ जी वहाँ के तो घर ही में बानी कानी कहाँ कहतनी नु छोटकी बैठा रही तो कहतनी नु कुछ बतियावत रहे तो हमको नहीं ज्यादा छोटकी की बतिया लेवे दो तो यही से हम चले नहीं हाँ। अच्छा चला ठीक है छोटकी वहां से हम बतिया छोटकी हट जाले कहले कि ना दीदी तू बतिया ले तोरो तो हक बा वैसे ही तो ओकरो हक बटे। अरे बाप रे बाप लेकिन कुछ कह एक कन्या दोनों बहिन इतना संस्कारी के बाड़ू जना व्यवहारिक का बतलावे लाही दोसर कोई जिगावे एगो मर्द पर नहीं दोनों अलग अलग मर्द पाइल बढ़ जाए लेकिन झगड़ा ऊ लड़ाई कर ली जा तो बुझाला कि ए दादा बुझे घर अलगा के रखले रहेली जा एकदम में नहीं हम तो आता ना खुश रहे ना हम सोचे ना कौनो जन्म के नु उ हमार बहुत खास रहे एकरा वजह से जन्म में उससे बेसी खास हो गइल बिया बुचिया ओकरा के ना देखी ना तो हमरा बुझाला कि खोई के मन नहीं करत बुझाला कुछ हेराइल बटे हमार ऐसा यू तारा बारे में ऊ कहेली ऐसा छोड़ा हटावा दीदी जी अच्छा ये बताई कि का खाइम जा बुचिया कभी पूछ कि दीदी रे पूछ ले मम्मी जी से या दीदी जी से तो वही हिसाब से बनाइम जामनी खाना। देखा बबुआ जी के पसंद हटे दाल की दुल्हन ठीक बा तन की थोड़े सब्जी आलू अब बोदी एथी के गोभी डाल दिया वही में बना दी जा समझता ऊ दाल के दुल्हन के कहता ता हमरा अरे ओकरा पीठा कहल जाला आटावा डाल के दलिया में नो हाँ पता बटे हमनी देने पिठौरी कहल जाला ओकरा के। अच्छा अरे ऊ देश देश के नाम है थी हटी रे बजाई दी हम अरे छोड़ा हो आज कपारी हमार दुखाए लगी कने आधा बहरले बानी आधा तू बहरबू हमरो दुखाई बहरो फंसा देनी तब छोड़ता न तब छोड़ती ना जान जाई रौरा छोड़ा तब हम जातन तब कहतनी बुचिया ले हां जा प्याज के भुजिया पे बहुत अच्छा लागेला हां अच्छा जा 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 बनावा जा जोची मन करे तोची लेकिन कुछ कह हमर कने में दोनों लाखों में एक नु बाड़ी जाए निकन नजर ना लागो भगवान करस की जैसे हंसत खेलत बेचारी बाई जाए अभी जिंदगी भर तक ले ऐसे ही हंसत खेलत रहस जने सब बाहर सहारे दादा बुझाता पुरवई हो दादा ये कहाला जेकरा घर खुशी देवेला न ओकरा घर छप्पर फाड़ के देवेला ना तो दुख दिहन तो छप्पर फाड़ के दिहन कितना खुश बन जा दूगो बेटा पे तीन तीन गो पतो ये बताओ अब का चाहे आई ए बड़कियो पतो हमार नीमन है दोनों आइल बस दोनों बहिन निहन कितना मम्मी जी रहते सर करते का हो चले ना खा न ली रहो एकदम बुझा जाता कि पतो के देख के पेटे भर रहता का हां ए कन्या ई त बात कहलू त ठीके कहलू मुंह के बात छीन ली हालू जानलू ई त बात कहलू हम दोनों पतो है देखता नहीं ओकनी के नु हम मन करता देखते रह जइया पाना अपनी के केतना सुघर बाईसन केतना एकदम मिल के जुल के रहे वाली बारी सजी ना तो देखता ही ना बनी इनकरा घरे अमृता के भौजाइयन कहता दोनों चचेरी ना बहिन है स हां ई त एकदम एक माई के एक लाद के बाईसन तपर भी झगड़ा नहीं से करत कहती ना का छोटा की हम कहले क्या हो तार चाचा पितिया में ऐसी भइल बा का
ना ये दीदी जी हमनी के हमरे घर में ऐसे कैले बनी जा। हमार दीदिया ना जवन फराक पहने ना उहे कलर के फराक वैसने सेम पर टूटे सेम हम ही पहनी हो एकदम यही ज्यादा चलते हम कन्या हाँ हम दीदी के दूल्हा पर शादी कोई नहीं जा। ज्यादा ठीक नु बा हो ज्यादा कनी हाल झगड़ा नहीं ना तो ऐतिसन त कौन ठीक बता हाल झगड़ा के गेंगा करते अपने दोनों भाई सन मिल के झूल के काम करे सनिति करसन आ कने कने ज्यादा तू कुछ उरेठ बोली मत बोली औ कनी के ना ठीक जी न? मम्मी जी हम उरेठ काहे खातिर बोले जाई। उहे बत्ती तारे के हम समझावत तनी आ कनी नु त बुढ़ऊ खइला हन हाँ बाबूजी खाना भेज देनी है अथिया से शोभवा से भेजनी है। आ बबुआ उ खइले सके ना का जानी बाबू जी कहनी है त कहत न के बाबूजी हम त खाली लेकिन कुछ आसरा देखत न के किरिन कब डूबी हम कहले जाए बेटवा एकदम लज्जा तो सारा माथा नहीं खाने अभी ये कुल बत्ती आइलो अब हमारे ले कहत लइका त भौजाई त मजाक तहारा ले ना करी त के करा ले करी अजी मम्मी जी तू सबे कोई चाची त केकरा रे ताकि बताई आखिर रवा से हम ना हंसी मजाक करम त केकरा से गांव टोला महाराज में जाके ना कह एक जाई। कन्या आजकल गांव में बैठे जोग बाबू ये देखो ना मार हाला होनी कइले बेसन सुधीरवा दुगो बियाह कइले बा दुगो मेहरा ले दुगो मेहरा ले होकर माई कहती का काले अरे वो पिंटुआ के माई कहती नु आ त दुगो बियाह करबे तबे न झोटा वाला सरिया से ससुई के देखिए कैसे अपने में काटावा बुझ करिए से मोकी तो अच्छा है ना तोहनी के जैसे देख हम ताई दुश्मन के मुंह पर करखा मत पोता जा बस कनेवन के नीमन से रहे के चाहिए। एक कनिया भगवान के दल हम कहतन जैसे आइल बेसन वैसे रस बस जैसन वैसे मन बाल बच्चा दे दिहन खुशी खुशी से मन शांति हो जाए जान हम ये सोचता नहीं जान आ कनी तो द दुकर हम खाई या खा के आ जाई मिती बजरिया पे जनलू बजरिया पे दुगो लुगा लेके जाए आ जाई नई हो अच्छा ठीक ना नानी जी के लुगवा पहनावे हाँ वही अच्छा चली ठीक है बटे चल जा अब- मोनिए आहो बूढ़ मतारी एगो बिया ना ओकरा के दे हम ले हम त केहू का कही आई मतरियो हमर कहनु त हम बूढ़ हो गइनी त ना लिया एगो ले जा माई त इबे ना कहले जानते बड़ू आवे के नामे ना लेबे ले अब ना आइले त कम से कम ओकरा के लुगा पहनावे से गोइनी एगो बूढ़ पुरनिया भइल त आई मुंह एक त कगार आइल बिया जना लुकनिया कबो कबो का सोचे लागे लुकनिया अरे सोच नहीं खाओ लइकवा का देखत रहनी है साइकिलवन ले लेके अपना मनिए से घर में से गइला आ त जाए द लइका यही फइका चलते। सने ने ओने ताके लागलू चल चल द खाना द आव चली आही दादा चली हो खाली औरी पूछली कनेवन के खयहन सा कि का करिहन सा बुझाता कि हनी दोनों बहिन के साथे साथे भूख नहीं खेला जी के हई दीदी का नाम है कि सुंदर लगा ताटे हल्का बाटे मम्मी जी पहनबो करम ऐसे भी बहू के फर्ज होला सास के ख्याल रखल। मम्मी जी का हो कन्या सुनी ना एगो काम बाटे का आई नहीं कहता? निया का कहत बोला कनिया हिमई से ली में ढेरे कान में के बाटे देखी हई सोना के बाटे जवन इच्छा करी तो ले ली उसी रोड़ा में हई अच्छा बतावा हमू एक देखी। कगार रहनी कने ई कुल पहिर के का करब जौन पहनले बानी अब उहे पहनले रहे दा झूठो का ना झूला ना झूलनी वाला देबू जा गांव में के पांच गो बात बनाई हसन कहे से तो हइसे ना होइसे जनलू एही के चलते ज्यादा तो नया नहर बाऊ तो पेनिया जा ओढ़िया जा ठीक न अरे बाप रे ना मम्मी जी हमरा खातिर बहुत सारा बा देखी हाथे हाथे कान में के तरवा पेनम ना ई बाटे कान में के आ देखी हाई बाटे कान में के आ एगो हाई मंदोदरी वाला कान में के बा देखी कितना अच्छा लगा मंदोदरी वाला एकर नामे है मंदोदरी वाला अच्छा ई बा हाँ यो मंदोदरिये वाला आटे हाई तही बा अच्छा हमरा लगी। के देता ऊ आ देखी हाई मस्जिदवा वाला बा बाकी ई तो सूर्यमुखी वाला लागत हो ओही के कहल जाला हां अच्छा लागत आटे अरे अरे का तू ई बाटल बड़ू लोग का हो गई अरे तिलक लगावे खातिर एक एक में कोई लगा दी हमरा जाए के रहतन बाजारे जात रहनी जी ये में हमारो हक बा दीदियों के हक बटे अरे दीदी पहले तो तू बहुत लगा हम ले सौभाग्य के हम आदमी बानी कि हाथ ना तू लोग प्रेम से रहत लोग जाए रे बबुआ तू कितना बहुत सौभाग्य बनी भाग नीमन बउए तो दोनों जनी कितना बढ़िया ले मिलजुल के रहते जो कतहु ई बताओ। कोनो काम करते दोनों जनी करत जा आ तारा लोग के का लिया दे वही बोलल बुचिया तू बता दे जो बोला तू लोग जेमन खाए पिए के मन बा बोलल हम ले ले हां कने बता दे बता दे जवन अच्छा लगे इस परिवार में तू सबके अपना मन से बताओ लोग हम कमाते नहीं केकरा खातिर तोहरे लोग खातिर माई खातिर नु भाई परिवार खातिर मम्मी जी ले पूछ ली मम्मी जी का ए बबुआ ले आई पैसा ले ले आई है साग सब्जी ठीक ना आ कहनी हनु मम्मी जी का खाइम बोल दी अरे हमारा के कावन छी हम खाई हमारे कुले के मन करते हाय ले जाके रख दी तेरा घरवा में का मम्मी जी खातिर मोमोस ले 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 माई खातिर मोमोज की भी माई ना ना गोलका में का जना का भरल सन उन्नी मन ना लागल हम कुला खाई चाउमीन खा ली मम्मी जी का बक उस अपने हम के चल हिन लटक रहेला बा का मोमोज खाइम वाला जल बोलो पेन ना खाइम
हमरा के जिलेबी ले लियो गुरवा वाला। माई के बात ले ले जलबेली ले ले मम्मी जी के। ले ले हाँ जो माई जो ठीक बा कर ले पूजा टका। दोसर रही तो हक हमार मार ली, लेकिन हमार बहन पे हमारा पूरा विश्वास बाटे। भगवान और अच्छा करस और अच्छा से जाइम। बस कर बुची, बस कर। अरे हो गई, बस करा। रौरा कितना सुंदर लागी ना, कोनो राजकुमार से कम नहीं की रौरा। देखो आ तार लोग के कोनो दिल में अगर बात होखेला त हमरे से खुल के कहनी बतैलु लोग ना तार लोग के का लियावे के बा। दीदी बताइलस था जलेबी सब कुछ के ले ले। हाँ सब कोई के ले। हाँ अरे बुची ये के शर्ट के बटन टूटल लगैले काहे ना। अपने सुनो सुनो हम जाता नहीं जिलेबी लेके आए आई बेरा साजी खानी कुल आदमी परिवार के एक जगह बैठ के आ प्रेम से खाए हम आदमी जलबेली खाए के खूब प्रेम से सब कुछ खाई। अरे बुची उहे जलबेली। हाँ उहे कोनो बात नहीं है, तनी प्यार से बोलली कितना अच्छा लागला बोले तो कनी अनु दीदी होते चका गुलाब तक का जलेबी ना खाए। अच्छा जाए तो कोनो बात नहीं, सबको एक तना बुद्धि के नाम खेला कनी अनु के सब आदमी परिवार बैठ के अब चाट जोन बिछावर रहला एती पर वही पर बैठ के कुल आदमी जिलेबी खाई जन हमनी के घर के तो एगो परंपरा हो गइल बाटे जाए तो जलेबी ठंडा हो जाए कि सुबेर होते चाट बिछा देवे के बा। जाइनु ठीक बा, बाय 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 बाय। का दीदी कहत रही लावे के हां का लावे के भेजली हम जलबेली जिलेबी री पगली तो को अपन मजाक बनवा ले दुकान पे अच्छा, चला जाए जलेबी जलेबी तो देबे ना करियसन। बोल अब से फिर से जलबेली। अरे चल कौजी जी ले ले बी बी कहा जिलेबी जलबेली। जो अरे हाँ भौजो जो ठीक बा जा। हाँ तहार सस निमन बाड़ी। हाँ आ घूम जो तोरा अपन घर बा, हमारा कौन सी चिंता बा। अब काम तो जिंदगी भर रही पाहुन ओसन बानी। एक दिन लिया के मोटरसाइकिल लावे के नहीं के काहे खातिर गाड़ी दिहल गइल बुगे। हाय ये मम्मी जी। अरे का हो अरे बड़ के भौजी रुक रे बच्चे रुक। मम्मी जी का हो गइल जी हमने के घर पर का हो गइल का हो तड़ू बबुआ जी के एक्सीडेंट हो गइल मम्मी जी। अरे का हो आई हो दादा ए कन्या अरे बड़ के ए कन्या वो लगे बाबूजी के भेजनी तो बाबूजी गई नहीं ऐसा परभात सब गइल हो जा। अरे बबुआ के गड्ढा का लागल बा हो दादा टूटल फटल ढेर बा टूटल फटल बा। बबुआ जी ये भी दुनिया में नहीं गई। ओ मैया हम का करे ओ कन्या बड़ा को आयो मैया ना माऊ का भइल बा रे? ना माऊ अब अंदरनिया हे बबुआ जी दुनिया में ना रहलन नहीं ये का कहत हम दीदी गाड़ी अरे चला